रायगढ़ जिला के पुसौर मुख्यालय के ग्राम पंचायत कोतासुरा एक बार फिर से सुर्खियां में हे, जहां गरवा गोठान रास्ता कीचड़ से सरावो डहार में बजरी से मरम्मत कार्य खातिर म बिल आहरण ल लेकर के विरोध के भावना ल देखा गिस हे, जहां छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री के गरवा गोठान आगमन के खातिर म पहुंचविहीन मार्ग ल दुरुस्त किए जावत हे, जहां ग्राम पंचायत कोतासुरा में बैठक ले प्रस्तावित कर बजरी के ढुलाई एवं ट्रांसपोर्टिंग काम ल लेकर के सोशल मीडिया में सुर्खियां ल देख करके ग्राम सरपंच प्रतिनिधि व पूर्व जनपद उपाध्यक्ष, निर्माण कार्य सभापति और क्षेत्रीय जनपद सदस्य भवानी शंकर यादव द्वारा लगाए गए आरोप ला खंडन कर निराधार बताए गिस हे। सब आरोप हर निराधार हे। हमन जो भी काम करत हन, प्रस्ताव करके करत हन। हाँ। अउ अभी जो मुख्यमंत्री जी के दौरा हे अभी, तो सीओ साहब के निर्देशानुसार हमन अपन गांव के गोठान मार्ग ला बढ़िया से सुचारू रूप से काम करवात हन। अउ लगभग अभी पांच डंफर गिर गिस न गिट्टी अउ डस्ट मिला के, तो वो ह लगभग 42 टन एक डंफर में आत हे। अउ जतकी लागही अउ गिरवाबो हमन, अउ पूरा गांव के गली मोहल्ला सब जगह ला बढ़िया से व्यवस्थित करके रोड ला सुचारू रूप से चलाबो। आपके ऊपर में आरोप लगे हे कि गांव में बगैर प्रस्ताव के काम ल किया जात हे और बिल राशि आहरण कर लिया गिस हे, तो ये बात ल बताओ। हमन लगभग 25 जुलाई के लगभग हमन मीटिंग बैठे रहेन अउ हमन प्रस्ताव करे हन। प्रस्ताव रजिस्टर में दर्ज हे ओहर। अउ ये जो आरोप लगाइन हे ओहर एकदम निराधार हे। करिन हे, सब निराधार हे। हाँ। ग्राम पंचायत में प्रस्तावित हो गिस हे। हाँ। गौठान योजना अति जर्जर, अति खराब हे। गोबर खरीदी में हमर किसान मन ले लाए बर बहुत तकलीफ मिलत हे। ओकर बाद मोहल्ला के आम जनता मन ला पैदल चले बर भी बहुत तकलीफ रही। ओकर लिए पंचायत में प्रस्तावित करके मीटिंग बैठ के डंफर डस्ट वगैरह के व्यवस्था सरपंच महोदया द्वारा किया गिस हे। और अभी भी वह प्रगति में है। लगभग अभी की स्थिति में पांच डंफर गिर चुकिस हे। और जितना भी बच्चा मन स्कूल, जिनके माध्यमिक शाला स्कूल आए जावा बहुत तकलीफ है। वहाँ भी डालना है, गांव गांव में जिनकी गली गली में जो कीचड़ है, ओकर लिए भी पूरा अलग से सरपंच द्वारा व्यवस्था करवाए जात है। तो यहाँ जो आरोप लगे हे, ओकर बारे में का कहत हे? ये तो विपक्ष पार्टी आरोप करना उनके सिद्धांत है। हाँ। मतलब कोई भी मुद्दा कुछ भी उठा दी, है ना। अभी जो कि हड़ताल है, रोड के लिए भी मैं विधायक महोदय जी ला हमारा आग्रह वो करवाए हैं कि तत्काल गौठान जगह ला, उस मोहल्ला ला भी सीसी रोड तत्काल स्वीकृति कराए बर आदेश जारी करे बर तैयार है। ठीक।